दुरूद मुझे साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व इत्रतिहि व अहलि बैतिहि व उलमाइ उम्मतिहि व सुलहाइ मिल्लतिहि वन्नासि अजमईन अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर। सदक़ल्लाहु मौलानल अलिय्युल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। प्यारा दोस्तों, अजीजों, बुजुर्गों, भाइयों, मलक कॉलोनी वालों, अल्लाह रब्बुल इज्जत अवां के शाद ऐं आबाद फरमाए। असां जो ये मिलाद पंहिंजी बारगाह में रब क़बूल ऐं मंज़ूर फरमाए। जंहिं नंढड़े ऐं न्याणीअ क़ुरान शरीफ़ ख़त्म कयो, अल्लाह उन्हनि खे इन क़ुरान जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं असां जे बच्चनि खे अल्लाह दीन जो आलिम क़ुरान जो हाफ़िज़ बणाए। आवाज़ घट करी। प्यारा भाइरो, अवां खे ख़बर आहे त अॼु की रात लैलतुल असरा मेराज वारी रात। अरबन में अॼु की रात खे लैलतुल असरा सॾियो वेंदो आहे ऐं पाक हिंद में हिंदुस्तान, पाकिस्तान, बरे सगीर जा बांग्लादेश थियो या ईरान थियो, इन्हनि इलाइक़नि में हिन रात खे शबे असरा सॾिबो या मेराज वारी रात सॾिबो। प्यारा भाइरो, महबूब जो मेराज बयान कयां उन खां पहिरीं मां पंहिंजे दोस्त हाफ़िज़ अमीर जो शुक्रियो अदा कयां जंहिं मूंखे घुरायो ऐं महबूब जी नात पाइण जे लाइ तोखे मूंखे गॾु कयो। अलाह कंदो त हाफ़िज़ साहब बेरा में वक़्त हूंदो, अलाह उन जे इल्म में, अमल में, ज़ुहद में ऐं सुन जी तक़वा में बरकत अता फरमाईंदो। प्यारा भाइरो, लैलतुल असरा शबे मेराज एक अहिड़ी रात आहे जंहिं रात जे अंदर अल्लाह पंहिंजे हबीब खे बशरी लिबास जे अंदर सुजाॻीअ जी हालत में हिननि अखियुनि सां पंहिंजो दीदार कयो। नबी अल्लाह जा बरगुज़ीदा पैगंबर हर नबी आयो तो उन सां गॾु अल्लाह मौजूद अता फरमाए। हर नबी के अल्लाह ताला कंहिं न कंहिं मौजूदे सां नवाज़ो। उन दौर जे मौक़े मुनासिबत जे एतबार सां जेके उन दौर में मामलात हुया, उन्हनि खे नबियनि खे उन दौर जे हिसाब सां जे मौजूदे जी ज़रूरत हुई, रब उन्हनि खे उहो अता फरमाए। मिसाल के तौर हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह के अल्लाह ताला असाए मूसवी अता फरमाई, लठ अता कई। वो लठ अहिड़ी हूंदी हुई जो हीअं उछलाईंदो हो त नांग थी वेंदी। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे दौर में जादूगरनि जो दौर हो, जादूगरनि जो ज़ोर शोर हो।
उन्हनि जे मुक़ाबले में अल्लाह ताला मूसा कलीमुल्लाह खे यद बेदा अता कयो। यद बेदा यानी बगल मुबारक में हथ विझी हज़रत मूसा अलैहिस्सलाम हथ खे कढंदो हो त जीअं चोॾीअ जो चंड बरंदो हो ईअं संदन हथ मुबारक आहे। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना अब आवाज घट करी से घणो ईको ॾई वियो। हज़रत सैयदना यूसुफ अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला हुस्न अता फरमायो। मिस्र जा माण्हू हसीन हा, उन्हनि जे मुक़ाबले में यूसुफ नबी खे रब एड़ो हसीन बनायो जंहिंजे ॾिसण सां माण्हू जी बुख लही वई। सुभान अल्लाह। जंहिंजे ॾिसण सां माण्हू जी उञ लही वेंदी हुई, दर्द गम माण्हू जा विसरी वेंदा, बीमारियूं लही वेंदियूं। हज़रत सैयदना यूसुफ जो हुस्न। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना सुलेमान अलैहिस्सलाम के अल्लाह ताला जानवरन जो ज़बानों जी बोली अता फरमाई, मुल्कन जी बादशाही अता फरमाई। इन तरह सा अल्लाह ताला हर नबी के मुख्तलिफ मौजज़ा अता कया, पर वारो आयो तुंहिंजे मुंहिंजे नबी जो। अल्लाह ताला असां जे नबी के वारन जी चोटियुनि खां वठी पेरनि जी तरियुनि ताईं हर शइ महबूब जी मौजज़ो बणाए। सुभान अल्लाह। महबूबन करीम जा मुंह मुबारक, महबूबन जा दिल मुबारक, पेशानी मुबारक, कद मुबारक, महबूब जो ॻाल्हाइण मौजज़ो, महबूब जो निहारण मौजज़ो, महबूब जो ॿुधण मौजज़ो, महबूब जो ओ मुर्गण मौजज़ो, महबूब ऊंदाई में हले त ऊंदाई में हलण मौजज़ो। सुभान अल्लाह। महबूबन करीम जो हलण जो अंदाज निरालो आ, महबूब जे ॻाल्हाइण जो अंदाज निरालो आ। ये असा भी ता चवन त महबूब ॻाल्हाईंदो हो त मुंह मां नूर जा किरण निकरंदा। सुभान अल्लाह। असा भी ता चवन ये कचहरी में वेठा हूंदा हसे, चईनी पासन असा ही महबूब जे चो तरफ हल्को ठाए वेंदासी, विच में महबूब वेंदो हो। असा जे गफारी जमायत में सुबह जो मुराकबो कबो, जी यो हल्का मुराकबो थींदो आ, ये महबूब जे चो तरफ असा भी घेरो करे वेंदा। सुभान अल्लाह। असा भी ता चवन त ये महबूब जे चो तरफ असा बैठा हुंदा हसे, महबूब जे इन दंदन जी चोटियुनि मां नूर निकरंदो। सुभान अल्लाह। महबूब जी इन पेशानी मां नूर निकरंदो, महबूब जे इन गिलन मां नूर निकरंदो, पर नूर बि एॾो निकरंदो हो जो असा जा पाछा दीवारुनि में साया कंदा। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। असा भी ता चमता त दुखारा गम खणी दिलियों गमन में भरे महबूब वट पहुंचंदा हसे, महबूबन जी कचहरी में पहुंचणो हुंदो दुख लही वेंदा। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। महबूब ॻाल्हाईंदो हो त रब फरमाईंदो त महबूब तू नथो ॻाल्हाए, तुंहिंजी ज़बान त मां अल्लाह पाण थो ॻाल्हाए। सुभान अल्लाह। महबूब निहारींदो हो त रब पियो फरमाए त महबूब इहो निहारण तुंहिंजो न आहे, इन निहारण में कमाल अल्लाह जी ज़ात। वमा रमैत इद रमैत वलाकिन अल्लाह रमा। उछलाइण महबूब जो हुंदो हो, पर वो उछलाइण महबूब जो न अल्लाह जो पंहिंजो आहे। सुभान अल्लाह। सफर करे त सफर मौजज़ो, जे सवारी ते सवार थे वो सवारी जे मथा सवार थियण मौजज़ो। ये सब मौजज़ा गॾु कजन, ये सब मौजज़ा गॾु कजन, ऐं इन्हनि खां अलावा अणगणिया ॿिया मौजज़ा आहिनि जेके ज़बान में ताक़त ई नाहे जो बयान करे। सुभान अल्लाह। पर इन्हनि समूरनि मौजज़नि मजा जेको अॼु रात जी मुनासिबत सां उहो आहे मेराज। सुभान अल्लाह। मेराज अहिड़ो मौजज़ो आहे जो हिन मेराज जे बयान करण जे लाइ ॾींहं खपे। सुभान अल्लाह। ज़बान खे मजाल न आहे जो इहो मेराज पूरो बयान करे सघे, पर इन मौजज़े जूं चंद ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधाईंदसि जेके हिन फ़क़ीर खुतबे में क़ुरान जी आयत पढ़ी सूरत बनी इसराइल जी। इन आयत में जेके कुझु बयान थियल आहे, कोशिश कंदुसि थोरो घणो तव्हां ताईं पहुचाए ऐं तव्हां ॿुधी अमल बि कजो।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब करीम फरमायो सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैला, पाक है उहा ज़ात जे सैर करायो पंहिंजे बंदे सुभान अल्लाह बिअब्दिही पंहिंजे खास बाने खे बे लफ्ज़ बे जो अखर ॾेई अॻियां रब जेको पानो हो न अब्द हो उन खे अल्लाह ताला खास करे छॾियो बिअब्दिही खास पंहिंजे बाने खे सैर कराई रात जे थोरे हिस्से सुभान अल्लाह किथां खां केसी ताईं मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक्सा मस्जिद हराम खां वठी मस्जिद अक्सा ताईं अल्लज़ी बारकना हौलहु मस्जिद अक्सा केड़ी जे इर्द गिर्द चारों तरफ मु अल्लाह ताली रहमत दाखिल फरमाए छडियो उते मु पंहिंजो निशानियूं रखे छडियो अल्लज़ी बारकना उन जे चो तरफ इर्द गिर्द बारकना हौलहु मु अल्लाह जो रहमत विधियो बस सुभान अल्लाह लिनुरियहु मिन आयातिना ता त देखारी पंहिंजो निशानी सुभान अल्लाह आयातिना असा पंहिंजो निशानी देखारी लिनुरियहु मिन आयातिना असा पंहिंजो निशानी देखारण ला पंहिंजे महबूब खे वठी आयासी इन्नहु हुवस समीउल बसीर ओही ॿुधण वारो हो ओही सुभान अल्लाह सुभान अल्लाह लफ्ज़ थोड़ा है इन आयत में लफ्ज़ थोड़ा जेके मुदांगे मुहावरी तौर ते तर्जुमो ॿुधायो रब करीम फरमाए सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक्सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर लफ्ज़ तमाम थोड़ा है पर इनजी माना कजे न इन जो तफसीर कजे कर सची जिंदगी खुटी वने इन आयत जो मतलब ही मफ़हूम न सुभान अल्लाह रब करीम इब्तिदा कई सुभान पाक है उहा ज़ात पाक है उहा ज़ात सुभान पाक सब हमद होने जेला सब पाकाई होने जेला सब वडाई होने जेला सब शान होने जेला सब रुतबा होने जेला सब मालिकूं सब इज्जतूं हड़ई शान गद कजन जे ज़ात जेला उहा ज़ात वा अल्लाह रब पंहिंजे महबूब जो मौजूदो बाद में बयान कयो सैर बाद में बयान कयो सफर बाद में बयान कयो अद में रब फरमायो सुभान सुरगाल समझण दिया दिलियों हाजिर कयो जी मुझे मां चाहा तो सुर सा तकरीर न क्या समझाने वाली बयान करे सुभान जड़े इंसान का अचरज जड़ी शे दिसंदो आ हैरत वाली शे दिसंदो आ अण थियणो कम दिसंदो आ जेको मुमकिन न हुजे पुछो सुभान अल्लाह ओचो तो के केर चवे तो मदीने हल सुभान अल्लाह वीजा मानो भरे टिकट मानो जाए खर्च मानो करे हर मदीने सुभान अल्लाह सुभान अल्लाह इने का बड़ी केड़ी गाल हैरत थी मीरा इश्क मोहब्बत वधांदी ऐं का एड़ी थियणी अणथियणी गाल माण्हू ॾिसंदो आहे न पोइ हैरत जी जेॾीमहिल इंतहा थींदी आहे ज़बान तां ख़ुदि निकिरंदो आहे अज़ ईंदो आहे सुभान अल्लाह मोमिन जी निशानी इहा आहे जॾहिं अल्लाह जा इनाम थींदा अथसि पोइ बेख़ुद थी करे चवंदो आहे सुभान अल्लाह हाणे जेॾीमहिल महबूब जो मौजूदो शुरूआत थी त रब करीम फरमायो सुभान अल्लाह हे कम थी सके तो जो हिकड़ो बानो हिकड़ो अब्द इंसान रात के थोड़े हिस्से में मस्जिद हराम का निकले मस्जिद अक्सा ताईं वने मस्जिद अक्सा का सिदरतुल मुंतहा वने सिदरतुल मुंतहा का लामकान ताईं वने पंहिंजे रब जो दीदार करे वरी मोटी अर्श ते अचे अर्श का हेठ लहे सिदरतुल मुंतहा अचे सिदरा का अक्सा ते अचे अक्सा का मस्जिद हराम ते अचे ऐं मस्जिद हराम ते पहुचे त घर जी कुंडी लुटेस पई वुज़ू वारो पानी वहेस पियो सुभान अल्लाह इहे न को थी सके सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह ताला इब्तिदाई सुभान अल्लाह सा कई हैरत जी इंतहा थी वई त ये थी न तो सके मुमकिन ही ना है रब फरमाया तो जेकरे मां करण चाहे तो मुझे ना तो मुमकिन
वो इंसानो तहां जरा हर शय मुमकिन थी सके थी नामुमकिन थी सके थी पर मु अल्लाह जरा त का शय मुमकिन नामुमकिन आहे ही कोन समझ में आया अकुल फहम इदराक असां जो जेतिरो आहे असां हर ॻाल्हि खे उन ताराज़ूअ में खणी तोरींदा आहियूं उन ताराज़ू में रखे तोरींदासीं त हीअं बि थी सघे थो हीअं बि थी सघे थो हीअं बि मुमकिन आहे हूअं बि मुमकिन आहे इहे सभु तुंहिंजे लाइ मुंहिंजे लाइ मामलात आहिनि पर ॻाल्हि जेॾी महिल अल्लाह जी ज़ात जी अचे त रब थो फरमाए त वशम्सु तजरी लिमुस्तक़र्रिन लहा ज़ालिक तक़दीरुल अज़ीज़िल अलीम सिज खे हलायां थो पियो चंड खे हलायां थो कॾहिं ईअं कोन थियो जो सिज वञी चंड में टकराए चंड वञी सिज में मिली वञे कॾहिं ईअं न थियो जो सिज चंड जो टकराव थियो के शमसी सयारे जो हिक ॿिए में टकराव थियो हर को पंहिंजे हिसाब सां थो हले न कॾहिं ॾींहुं राति में बदिलियो न राति ॾींहं में बदिली न गर्मियुनि जे मौसम में सर्दी आई न सर्दियुनि जी मौसम में गर्मी आई हर मुद्द पंहिंजे मौसम ते अचे थी हर शइ पंहिंजे वक़्त ते अचे थी छाजे लाइ हलाइण वारो जो अल्लाह समझ में आया गल समझो था न था समझ रब फरमाता ये सब कुछ जो ॾिसो था न जहान जो निज़ाम यो हलाइण वारो जे अल्लाह मां पाण आया त पोइ मूं अल्लाह जे अॻियां मुमकिन आहे मां रब करण चाहियां त करे सघां थो जो राति जे थोरे हिसे में पंहिंजे महबूब खे वठी वञा वापसि वठी अचां सुभान अल्लाह इन करे सफ़र जी इन सफ़र जी इब्तिदा रब पंहिंजी वहदानियत खां कई पंहिंजी हेकड़ाई खां कई पंहिंजी इज़त खां कई पंहिंजे जलाल मान मर्तबे खां कई ऐं रब फरमाए सुभान अल्लाह ॻाल्हि सम्झ में आया अल्लाह ताला इब्तिदा कई सुभान पाक इज़त शान मान मूं अल्लाह जे लाइ मूं रब जे कम में आंगुर न खणो मतां एतराज़ कयो त मुंहिंजो नबी छो वियो कीअं वियो केॾी महिल वियो कंहिंसां वियो तव्हां पंहिंजे अकुल जा घोड़ा न डोड़ाइजो छाजे लाइ जो हिन कम करण वारो अल्लाह पाण आहे अगे रब करीम फरमाए सुभान अल्लज़ी असरा बिअब्दिही सैर कराए न पंहिंजे ख़ास बाले खे रब सफ़र जी ॻाल्हि न कई आहे रब सैर जी ॻाल्हि कई आहे हिकिड़ो हूंदो आहे सफ़र ॿियो हूंदो आहे सैर सफ़र हूंदो आहे हितां खां तव्हां मोरे जे बाईपास ते एसी वारी कोच में चढ़ो राति जे टाइम ते या सुबुह जे टाइम ते किरायो ॾियो क्लीनर खे किरायो ॾिनो सीट ते वञी सुम्ही पओ अख लगी वञे अख खोले तव्हांजे साम्हूं कराची अची 3 कलाकनि जो पंधा 4 कलाकनि जो पंधा 5 कलाकनि जो पंधा 10 कलाकनि जो पंधा तव्हां सवारी ते सवार थियो निंड पइजी वियो तव्हां का शइ ॾिठी का शइ न ॾिठी इनखे सरबा सफ़र साईं करीमन फरमाए असफ़र सकरुन सफ़र सकरात मिसला सफ़र सकरात वांगुर भली खणी हिकिड़ो मेल छो न हुजे सफ़र एड़ो हूंदो आहे जो उन में का शइ माण्हू ॾिसंदो आहे का चीज़ न आहे ॾिसंदो पर हाणे ॾिसो सफ़र में कराची वञो त 4 कलाक लॻे पर हिकिड़ो माण्हू आहे सैर जे लाइ सुबुह जो सवेर उथे थो फजर नमाज़ पढ़ी हाणे वाक करण जे लाइ निकिरे थो आस्ते आस्ते हितां खां निकिरे थो बाईपास ते बाईपास खां निकिरे थो दादवा ताईं हलंदे वरी मोटी आयो दादवा यार मिलियो भाउ मिलियो दोस्त मिलियो अदा अस्सलाम वालेकुम भाउ सलाम वालेकुम हथ मिलाई कचहरी कई हिक ॿिए सां मिलंदे आवाज़ छा माहौल पियो थो हले गालियूं पुछंदे पुछंदे दादवा खां वरी वापस मलक कॉलोनी में पहुतो त 3-4 कलाक लॻी वियसि इहो जेको वयो ऐं मोटियो इनखे सरबो सैर ऐं हो जेको बस में चढ़ी हीअं जो हिकड़ी स्पीड में वियो इनखे सरबो सफ़र समझ में आया सफ़र में भी का शय नजर अचे गाल समझ में अचे या न अचे इन में को ऐब ना हो छो जो यो सफ़र पियो हलंदो आहे ऐं मुसाफ़िर के के शय जी ख़बर पवंदी आहे के जी नाहे पवंदी कॾहिं कॾहिं अहिड़ा सफ़र थींदा आहिनि जो सवारी में माण्हू सवार थींदो ॾींहुं या राति उनखे ख़बर ई कोन पवंदी पर जेमल सैर ते निकिरबो आहे त ज़रे ज़रे जो सैर कबो
अल्लाह ताला ताके जमींदार करे ता पंहिंजी बनी ते वञो त ॾिसंदो कणक जी मौसम आहे त कणक जो को पन ख़राब त न आहे को कीड़ो त न लॻो बारो बारो करे माण्हू घुमंदा आहिनि वॾेरा जमींदार जेके वेंदा आहिनि त बारो बारो करे घुमंदा आहिनि हिन में कीड़ो त न लॻो आहे को मर्ज़ त न आयो आहे हिकिड़ो 2 एकड़ घुमंदा आहिनि त अधु कलाक मुनो कलाक कीअं लॻी माण्हू जे अधु कलाक में हितां दादू वञे त वञी पहुची वञे सफर यो जो अध कलाक दादू वियो इनके सरबो सफर ऐं जेको गुल बूटा ॾिसी ॾिसी अध कलाक में एकड़ हिकिड़ो घुमी आयो इनके सरबो फिनिशन जो ताके मुआज़नो कराया हाणे अॻिते ॻाल्हि रब फरमाए मुंहिंजे महबूब जेको हे सैर कयो न सुभानल्लज़ी असरा बिअब्दिही पाक है उहा ज़ात जे सैर करायो पंहिंजे पाले सुभानल्लाह सफर न कराई सफर न कराई मना हितां खां निकतो मस्जिद अक्सा जे विच में छा थियो का ख़बर न आहे वरी मस्जिद अक्सा खां सिदरतुल मुंतहा वियो छा थियो विच में का ख़बर न आहे सिदरतुल मुंतहा खां मथे ला मकान वियो विच में छा थियो का ख़बर न आहे रब तो फरमाए ये कोन थियो मुझे महबूब हितां निकतो त मक्के मां निकतो मस्जिद अक्सा ते पहुचण ताईं महबूब रूए ज़मीन जो सैर कयो सुभान अल्लाह मदीने वाले ताजदार फरमायो हिय मक्के मां निकतुस त मुंहिंजी सवारी आंदी वई नालो हुयुस बुर्रा सुभान अल्लाह इते ॻाल्हि समझाइण वारी आहे पुट थकजी त कोन को सुभान अल्लाह यार मौजू एड़ो आहे मूंखे तव्हांखे ॿुधाइणो पए तव्हांजे अक़ीदे जो इस्लाह करणो सुभान अल्लाह महबूबन करीमन फरमा मुखे जेका सवारी ॾिनी वई उन जो नालो हुयो बुर्राक बुर्राक माना खणियो बिजली बुर्राक लफ्ज़ निकतला बर्क माना खिवण थींदी आहे मींहं में खिवण या खिवण या तजल्लो थींदो आहे इनखे अरबी में सरबो आहे बर्क ये किरोड़े खिवणियूं गॾु थियनि उन जे मजमूए जो नालो थींदो आहे बुर्राक सुभान अल्लाह लखे किरोड़े खिवणियूं गॾु थियनि उन जे मजमूए जो नालो थींदो बुर्राक जीअं इहा खिवण हिकिड़े सेकंड जे कुझु हिस्से में पूरे जग खे चमकाए छॾींदी आहे महबूब जी जेका सवारी हुई उहा सवारी लखे किरोड़े बिजलियुनि जो मजमूओ हुई ऐं उहा रोशनियुनि जो मजमूओ हुई उहा अहिड़ी सवारी हुई जो महबूब फरमायो जिथे उन जी नज़र पई पवे उते उन जी विख बि पवे जिथे उन्हें जी नजर भी पवे उते उन्हें जी विख भी पवे हिया हले पई त उन्हें जी रफ्तार जो कमाल ई हुआ जो जमीन का हली त सिदरतुल मुंतहा ताईं हली वई उन्हें सवारी जो हाल ई हुआ जो जमीन ते भी हली पे त हवा में भी उड़ामी पे वो हवा में उड़ामे भी पई जमीन ते पेरन सा हले भी पई उन्हें जी हेत एड़ी हुई जेका न घोड़े का वडी हुई न खच्चर का नंढी हुई इन जे विच में हुई घोड़े का थोड़ी नंढी खच्चर का थोड़ी वडी साईं करीमन उन्हें जो सिर्फ नमूनो बुधायो त हीअं सवारी हेतरी हुई हेॾी वॾी न हुई पर नालो हुयुसि बुराक उन ते मां मोहम्मद सवार थियुसि पोइ जिथे उन जी नज़र पई पवे उते उन जी विख पई पवे हलण जी रफ़्तार जो हाल इहो आहे जो एॾी स्पीड हुयुसि एतिरी तेज़ हुई पर इन स्पीड जे दौरान इन हलण जे दौरान इन रफ़्तार जे दौरान हीअं जो हलंदे हलंदे मां ज़मीन जो गाड़ी मारीअ जो दड़ो ॾिठो उन जे अंदर मूं ॾिठो त मूसा कलीमुल्लाह जी मज़ार हुई मज़ार जे अंदर ॾिठमि त मूसा कलीमुल्लाह बीठो ऐं नमाज़ पियो पढ़े सुभान अल्लाह उन जी नमाज़ खे बि ॾिठमि इते साईं करीमन फरमाया त सलात पियो पढ़े बुज़ुर्गनि फरमाया त नबी पंहिंजी मज़ारुनि में हयात नबी पंहिंजी मज़ारुनि में हयात हूंदा आहिनि उन्हनि खे माज़अल्लाह अस्तगफिरुल्लाह एकड़ा माण्हू चवंदा अथनि मुंहिंजा लफ़्ज़ नथा वणनि त नबी मरिया मिटी थिया गरिया ख़त्म थी आहे मदीने वाले ताजदार फरमाए त मूं हीअं नज़र कई गाड़ी वारीअ जो दड़ो हो उन जे अंदर मूसा नबीअ जी मज़ार हुई मज़ार जे अंदर मूसा कलीमुल्लाह बीठो हो ऐं सलात पियो पढ़े सुभान अल्लाह लफ्ज़ सलात अरबी माना में
दुरूद जे लाइ चयो वेंदो आहे त नमाज़ जे लाइ चयो वेंदो आहे। यानी महबूब लंघन पिया त मूसा अलैहिस्सलाम चयो त महबूब लंघे तो छो वेही रहण, सुभान अल्लाह, मां वेठल छो जा उथी बीठो। ऐं महबूबन खे ॾिसी चइबो अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। सुभान अल्लाह। असां आखिरी में महफिल थी आहे न, महफिल थी पोइ आखिरी में उथी बीहंदा आहियूं दुरूद सलाम जे लाइ। बाबा उथी वियो दुरूद सलाम पढ़ो, पोइ मुस्तफा जान रहमत फिल आखिर सलाम यो पढ़ो या ॿियो को दुरूद पढ़ंदा आहियूं, सलातो सलाम पढ़ंदा आहियूं। इहो सलातो सलाम नबीअनि जी सुन्नत। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मूसा अलैहिस्सलाम मज़ार में बीठो हो ऐं दुरूद पियो पढ़े ऐं चवे पियो त महबूब भली करे आए त मुंहिंजी मज़ार खां लॻियो। सुभान अल्लाह। साईं दा फरमाइन हीअं हलंदे जेॾी महिल दुनिया सॼी मूं ॾिठी, काइनात जा ज़मीन जा इसरार ॾिठा, सैर कया, हर तरफ़ हर ज़र्रे खे हर राज़ खे अल्लाह मुंहिंजे साम्हूं खोले छॾियो, हर चीज़ पंहिंजी अखियुनि सां ॾिठो। घुमी घुमी अचे इंतहा मुंहिंजी मस्जिद अक्सा थी। साईं दा फरमाइन त मस्जिद अक्सा पहुतुस, हीअं जो ॾिसां त 1.25 लख नबी मुंहिंजे इंतज़ार में बीठा आहिनि। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झिजो, जेका सम्झाइण चाहियां थो थोरो ध्यानु मूं ॾियो त सम्झायां। साईं फरमाए हीअं जो आयुसि 1.25 लख नबी मुंहिंजे इंतज़ार में बीठा, ऐं आदम खां वठी ईसा रूहुल्लाह ताईं जीअं आयुसि त सभिनी मूंखे चयो मरहबा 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 या मुस्तफा, मरहबा या मुस्तफा। सरकार की आमद, मरहबा आका की आमद, मरहबा। अबू बकर करीम जे मिलाद ते चवंदा मरहबा, चवंदा या नहीं चवंदा? इहा तुंहिंजी मुंहिंजी न नबीअनि जी सुन्नत। सुभान अल्लाह। मरहबा मरहबा दिलरुबा दिलरुबा, वाह तूं जो अचण बुत घोरा थियण हे तुंहिंजा मौजज़ा। मरहबा मरहबा दिलरुबा दिलरुबा, मरहबा मरहबा दिलरुबा दिलरुबा। साईं दा फरमाइन जेॾी महिल मस्जिद अक्सा पहुतुस त हड़ई नबी मुंहिंजे इस्तक़बाल में बीठा। हाणे हिते अचे त हिकिड़ी ॻाल्हि सम्झाइण। हज़रत ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेरी जो मुरीदन मां मुरीद, खलीफन मां खलीफो। सुभान अल्लाह। साईं दा फरमाइन त ख्वाजा निजामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैहि दा फरमाइन मदीने वाले साईं खे अल्लाह 3 हिस्सनि में सफ़र मेराज करायो। सुभान अल्लाह। महबूबन करीम जो जेको यो सैर थियो इन खे अल्लाह ताला 3 हिस्सनि में करायो। पहिरियों हिस्सो ज़मीन खां ज़मीन ताईं, मस्जिद हराम खां पूरी मस्जिद दुनिया घुमी मस्जिद अक्सा ताईं। यो हितां खां मस्जिद हराम खां शुरू थियो, सॼी दुनिया घुमी मस्जिद अक्सा। इन जो पहिरी इंतहा हिते ऐं ॿी थी इन खे सरबो आहे असरा, इन सफ़र खे सरबो आहे असरा। ऐं ख्वाजा निजामुद्दीन औलिया दा फरमाइन त ॿियो सफ़र जेको मेराज जो थियो उहो मस्जिद अक्सा खां सिदरतुल मुंतहा ताईं, इन सफ़र खे सरबो आहे मेराज। मेराज इन खे सरबो असरा ऐं हुन खे सरबो मेराज। मेराज ऐं सिदरतुल मुंतहा खां मथे जेॾी महिल महबूब विया न इन खे सरबो एराज। अलिफ ऐन रे एराज, असरा मेराज एराज। इन्हनि 3 हिस्सनि में अल्लाह पंहिंजे महबूब जे इन सैर खे डिवाइड कयो, 3 हिस्सनि में विरहायो। जेॾी महिल महबूब मस्जिद अक्सा पहुता त हज़रत आदम बि बीठो, हज़रत नूह बि बीठो, हज़रत शुएब बि बीठो, हज़रत दाऊद बि बीठो, सुलेमान नबी बि बीठो, हड़ई नबी बीठा महबूब जो इस्तक़बाल पिया कनि। महबूबन करीमन फरमायो हीअं जो ॾिठुमि हड़ई नबी मुंहिंजे इस्तक़बाल में बीठा। रब फरमायो सुभान अल्लाह। ईअं थी नथो सघे जो नबी कंहिंजो इस्तक़बाल कनि। रब फरमायो तॾहिं त मूं चयो न सुभान।
हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे न जो 1.25 लख नबीअ जो इंतज़ार कर इहा ॻाल्हि हैरत जहिड़ी आहे तॾहिं रब फरमाए त हिन शेर जी इब्तिदा मूं कई सुभान अल्लाह सुभान अल्लाह सब नबी बीठा साईं फरमाए मां आयुसि हर नबी उची तकरीर कई ऐं हर नबी चयो त मूंखे अल्लाह हे मौजूदो ॾिनो हीअ नेमत कई मूं ते हे नाम कई हे नवाज़िश कई हर नबी तकरीर कंदो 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 ईसा रूह अल्लाह ताई हरनि नबीअनि तकरीर कई तकरीर थी जेमल दंग थी त जिब्रील आयो या रसूल अल्लाह सुभान अल्लाह अवाजी तकरीर जो वारो सुभान अल्लाह खतीब अंबिया नबीयन जो ताजदार मिंबर ते जिब्रील अमीन जे महबूब खे वेहारे पर इते ॻाल्हि समझण जी आहे पुट हिकिड़ो माण्हू जेकॾहिं सिर्फ़ 5 मिंट तकरीर करे 1.25 लख घणनि मिंटनि में तकरीर करे अंदाज़ो माण्हू हिकिड़ो माण्हू सिर्फ़ 5 मिंट तकरीर करे 1.25 लख माण्हू जे तकरीर करे त टाइम घणो लॻंदो ॻाल्हि समझ में आया या न हिसाब लगायो जो हर नबी तकरीर कई जिनमल महबूब मोटी आया त दर जी कुंडी लुटे पई सुभान अल्लाह ये त हैरत जड़ी ॻाल्हि आहे न तॾहिं रब फरमायो सुभान अल्लाह सुभान अल्लाह रब करीम जे हबीब फरमाया जिनमल मां तकरीर कई त हर ई नबी मुंहिंजी तकरीर पिया ॿुधन पो नमाज पढ़ी वई पो महबूब ता फरमाइन त नबीअनि खे मूं ॾिठो त आदम बि बीठो आहे नूह बि बीठो आहे वॾे शान वारो हज़रत इब्राहिम बि बीठो आहे साहिब किताब हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह बि बीठो आहे हज़रत सैयदना दाऊद अलैहिस्सलाम बि बीठो आहे वॾे शान वारा नबी आहिनि वॾनि मक़ामनि वारा नबी आहिनि साईं फरमाइनि मां पोइते थियुसि जेमल पोइते थियुसि त जिब्रील अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अॼु हिननि सभिनी खे तोखे नमाज़ पढ़ाई सुभान अल्लाह उन्हनि जी इब्तिदा उन्हनि जो इमाम उन्हनि जो काइद तू मोहम्मद मुस्तफा थींदे सुभान अल्लाह इते जे ॻाल्हि समझाइण जी आहे पुट फिक़ह जो मसलो आहे त इमाम केर थे फिक़ह में हिकिड़ो मसलो आहे त इमाम केर थे जेकर नमाज जे लाइ इमाम सागुरो न आहे तो केर इमाम थे आलिमन फरमायो आहे फकीहन फरमायो आहे त मुसल्ले इमाम ते उहो बीहे जेको सब खां वधीक इल्म वारो आहे जंहिंजो क़ुरान सभिनी खां वधीक यादि आहे जेकॾहिं सभई क़ुरान जा हाफ़िज़ आहिनि त पोइ सभिनी खां वधीक इल्म कंहिं वटां उनखे अॻियां कयो जेकॾहिं हड़ई आलिम आहिनि त उन्हनि में ॾिसो त अल्लाह ताला उनजी सूरत कंहिंजी भली कई आहे सभिनी में सुहिणो कहिड़ो आहे जेकॾहिं सभई सुहिणा आहिनि त ॾिसो त उन में तक़वा कंहिं में घणी आहे इबादत अल्लाह जी बंदगी रियाज़त बुज़ुर्गी अल्लाह जी इबादत केरु घणी थो करे जेकॾहिं सभई हिकु जहिड़ा आहिनि सभई वॾा आबिद ज़ाहिद आहिनि पोइ ॾिसो त ख़ानदान कंहिंजो भलो सुभान अल्लाह ॻाल्हि समझो जेका ॻाल्हि समझाइण चाहियां थो जेॾीमहिल हज़रत सैयदना आदम अलैहिस्सलाम बि बीठो नूह नबी बि बीठो बेशक इल्म वारा वॾी शाननि वारा वॾनि मर्तबनि वारा पर इमाम मुहम्मद मिठो बीठो रब फरमाए त बेशक इब्राहिम बि शान वारो आहे बेशक नूह नबी बि शान वारो आहे पर इन जो काइद इमाम मुंहिंजो मुहम्मद मुस्तफा हड़नी नबीअनि में को नबी मुंहिंजे मुहम्मद मुस्तफा जहिड़ो आहे ई कोन तॾहिं हिनखे काइद थो बणाया तॾहिं हिनखे इमाम थो बणाया हिननि नबीअनि जो इमाम बि मुंहिंजो नबी आहे काइद मुंहिंजो नबी आहे असां सबूरनि जो इमाम नबी मिठो मुहम्मद हड़नी नबीअनि जो इमाम सुभान अल्लाह जिनमें नमाज थी हर मामला था हाणे साईं अॻिते हलण लगा त नबी सब हेठ महबूब मथे सुभान अल्लाह मुझे मुर्शिद करीम ता करे सद करे हिकड़ो शेर ठायो फरमाई नबी अक्सा में रह जी व्या आया रहा भूलते तू वही रबी साईं नबी अक्सा में रह जिया भूलते तू
वे हरबी नजद जिबरील हो उते तो जो कदम आहे वो मिठा माखिया ऐ मिसरी खां मिठो तुंहिंजो इस्म आहे। सुभान अल्लाह। साईं नबी में पहिरीं आसमान ते विस दर खड़कायो जिब्रील दर खड़कायो अंदर दारो बीठो उने चयो त के जिब्रील चयो त मां जिब्रील साईं तव्हां सां केर कि मूं सां गॾु नबीयन जो ताजदार मोहम्मद मुस्तफा चईं त नबी मोहम्मद मीर खे पाण आयो आहे घुरायो आयो आहे। जिब्रील चयो त हिन महबूब खे घुरायो वियो आहे। जी मरहबा या मुस्तफा दर खुलिया जिब्रील अमीन सां गडो गड जेके मलाइक हुया उन्हनि समेत उन्हें दारो के जो मरहबा या मुस्तफा सुभान अल्लाह महबूब जी आजिया थी इते अचे बाज़ बुजुर्गन फरमायो त सब मलाइक त सिदरतुल मुंतहा पे बीठा है ना हे दरवाजे ते छाजे ला बीठा इन्हनि खे तो नहीं वजण खपे हां जो अल्लाह ताला फरमाए त हड़ई मलाइको गड थियो पर हिननि खे छाजे ला बिहारे वियो। बस आलिमन फरमायो त इन्हनि दारोगन अर्ज कयो मौला इहो महबूब असां वेझड़े खां ॾिसण सुभान अल्लाह जेको तुंहिंजो महबूब आहे न असां हिनखे वेझड़ खां ॾिसण था चाहियूं इन सां ॻाल्हाइण था चाहियूं उन जो वेझो खां दीदार करण था चाहियूं मौला असांखे सिदरतुल मुंतहा ते न घुरा असां हितां खां ई पंहिंजे यार सां गॾु ईंदासीं सुभान अल्लाह। जिनवल महबूब आया पहले आसमान बे आसमान टे आसमान चौथे पंजे छह सते आसमान जा हड़ई मलाइक महबूब के ॾिसी चवनि पिया मरहबा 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 सुभान अल्लाह। हाय जिनवल सिदरतुल मुंतहा ते पहुता त उते जिब्रील भी बीठो मीकाईल भी बीठो वॾे शान वारा मलाइक आहिनि साईं पर उन्हनि हर ॾींहं ते निमाज़ मुंहिंजे नबीअ पढ़ी सुभान अल्लाह हेठ नबीयन के नमाज मथे मलाइकन के नमाज रब बुधायो त बुधो दुनिया वारो कायनात वारो मलाइक वडे रुतबे वाला हैं वडे शान वाला हैं पर मलाइकन में को मुझे नबी जड़ो कोने सुभान अल्लाह। मलाइकन के अज जो है फैसिलिटी मिलो तो जो है नबी माज़ आसा जड़ो कुर्बान वना पंहिंजे नबीअ सां जो नबीअ पिया चवनि त असां जहिड़ो न आहे असां खां वधीक मलाइक पिया चवनि त असां खां वधीक अॼु महबूबन करीम जी तव्हांखे हदीस थो ॿुधायां मदीने वारे साईं फरमायो हर रोज़ सुबुह जो हर रोज़ शाम जो जिनो ते सिदरा ते महबूब जो रुख ॾिठो आहे महबूब जो हसीन चेहरो ॾिठो आहे इन्हनि मलाइकनि जो महबूब मौला वरी ईंदा सुभान अल्लाह रुगो आशिक तू न पर मलाइका में महबूब ते आशिक सुभान अल्लाह सुभान अल्लाह मलाइका ने अर्ज के मौला इन महबूब जो दीदार कर साईं ना फरमान हर रोज सुबह जो हर रोज शाम जो 70,000 मलाइका आसमान ता लहन था पंजे नूर वाला पर अचे मुझे मजार सा मंदिर सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिब्रील वही दुआ हक्का हक्का जी सलामी अलै जिब्रील वही दुआ यारो साईं जी सलामी अलै फलकन ता जन पहुंचूं गोहर जी गुलामी अलै मेरो अमतल हर दमा मेरो अमतल हर दमा हर वार मदीने में मिलिया मोहब्बत वार लखे दीदार मदीने में जिथे गौस कुतुब के अब तालब ही दाहिर साईं जे खजानन मां से झोल भरी लाहिन सुल्तान सखी सरवर
सुल्तान सखी सरवर बादशाह मदीने में। सुभान अल्लाह। ये महबूब जो बीठा त हड़ मलाइक महबूब के ॾिसण पिया जो सूरत नजम जे अंदर रब फरमायो इज़ यग़श सिदरत मा यग़शा। सिदरतुल मुंतहा जो जेको वण हो न, वण बि एॾो वॾो आ जो उन जी हर टारी जन्नत जे हर महल ताईं पहुचल। सुभान अल्लाह। तव्हांखे ख़बर आहे त जन्नत केॾी वॾी आहे। साईं दा फरमाइन त मुंहिंजे उम्मत में जेको जन्नत पाण केॾी वॾी हुई। ॻाल्हि सम्झ में आयो या न? ऐं एॾी वॾी जन्नत उन में हर महल जे अंदर इन सिदरतुल मुंतहा जी टारी लड़कियल आहे। इहो को वण हूंदो। क़ुरान तो फरमाए इज़ यग़श सिदरत मा यग़शा। इहो सॼो वण ढकियो पियो। एॾा मलाइक गॾु थिया छाजे लाइ जो ॾिसण पिया त इहो सुहिणो कीअं। सुभान अल्लाह। मुझे मुर्शिद अल करीम जो शेर आ, दिल चली पढ़। सुभान अल्लाह। सदको मवञा तुझे नबी अब हेठ हाणे जेॾी महिल साईं जो हुकुम मिलियो महबूब अञा मथे अचे। साईं फरमायो त इतां टियों जेको मरहलो शुरू थियो उन जी सवारी बि बदली। बुराक इस ताईं हलियो। मथे जेका हली उन सवारीअ जो नालो हुयो रफ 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 रफ। पीर पैगंबर हेठ, मलाइक हेठ, जन्नत हेठ, दोज़ख हेठ, मथे हुयो ला मकान। न इंसान जी का ज़ात सोचे समझी भी नथी सके जेको मथे हुयो। हेसी ताईं जेके हुया इनके कुरान खोले खोले ॿुधायो, वाज़े अंदाज़ में ॿुधायो। मदीने वाले साईं पंहिंजी हदीसुनि में वाज़े तौर ते जेके इन खां हेठ मामला थिया साईं खोले खोले ॿुधाया। जेॾी मथे यादि कुरान मां सुभान अल्लाह। कुरान चयो त हाणे इन राज़ किथां न समझी सघे। ॾिसे पियो त मुस्तफा पियो ॾिसे ऐं ॿुधण वारो जेॾी महिल ॾिसे पियो त कंहिंखे पियो ॾिसे। इन जगह ते अचे आलिमन बुज़ुर्गन अल्लाह जे वलियन पीरन वॾे शान वारा न इहो नुक्तो बयान कयो आहे त मुंहिंजे नबीअ जहिड़ो ला मकान में जेके जंहिं महबूब वापस मोटिया न त साईं फरमाया त मन रआनी फ़क़त रअल हक़। जे मोहम्मद के ॾिठो उन ॼण हक़ खे सुभान अल्लाह। हिकिड़ी ॻाल्हि सम्झायो। हिकिड़े बुज़ुर्ग ॻाल्हि कई मस्जिद नबवी में वेठासीं त उते